अज किस्मत कैद सदा मुरकंदो रहे गुलन वांगे तरंदो रहे मुझा यार हिए जा हार मन जा मोर दिल जा दिलबर मनठार यार जॾहिं खां तुंहिंजी मुंहिंजी जुदाई नसीब थी इन ॾींहं खां वठी वेहण सुम्हण हलण लिखण खिलण खाइण पीअण नाहे इन ॾींहं खां वठी ही फ़क़ीरनि वारी गोदड़ी कुर्ब जो कंगण लाहो थी लठ खणी इन बेबका दुनिया में घुमंदो फिरंदो रहां थो सॼो ॾींहुं घुमी फिरी शाम जो मोटी पंहिंजे आस्थान ते अचां थो आस्थान ते अची दर्दनि जी दांगी चाढ़े बिरह जी बाहि ॿारे प्रीत जे पाठ में अफ़सोस जो अटो प्यार जो पाणी मोहबत जी मानी सूरनि जो सामान गणतियुनि जे गुंदण सां खाई पोइ टुटल खटोलो बरक़रारी बिस्तरो रूअण जी रली सूरनि जी सोड़ विसाल जो विहाणो पंहिंजे जिस्म हेठां ॾेई नशे जी निंड करियां थो प्यारा साथी अॼु निबागी निंड खे फिटाए तव्हां दोस्तनि जी यादि में ख़त लिखी रहिया आहियो हीणनि हथनि सां कमज़ोर कलम सां अदब जा अखर मोहबत वारी मस सां प्रीत जे पने ते लिखी दिलि जे दबले विझी तव्हां साहिबनि ॾांहुं रवानो कजे थो उमेद त ही ख़त ज़रूरु क़बूलणो पवंदो तव्हांजी यादि में असीं राति ॾींहुं सूरनि जी सड़क ते पंधु कंदा रहूं था तव्हां भले दोस्त ॾिसी ॾुखिया ॾींहं सुख में गुज़ारियो पर ॿ अखर ख़त में लिखी तोखे अकेले ॾांहुं मोकिलींदा दिलू ॾांहुं मोकिलींदा त तव्हां दोस्तनि जा असीं अहसानमंद रहंदासीं प्यारा साथी दिलि जो दास्तान घणो आहे पर कलम कमु नथो करे तंहिं करे कलम खे इजाज़त था ॾियूं कलम बंदि हीअं हंधि वधीक लिखियो त दोस्त न पए कंद ख़बर न आहे त मूं मिसकीन जो मरण थींदो किथे हिन सूर ख़बर न आहे त मूं मिसकीन जो मरण थींदो किथे हिन सारी ज़िंदगी में सूरनि जो सफ़र पूरो थींदो किथे ज़हर जिन जी ज़िंदगी ॾुख जिन जो ॾेज से कीअं वेहनि सेज जिन जी संगत आहे सूरनि सां सुख ॾिनाऊं सुखड़ियूं ॾुख ॾिनाऊं ॾेज पहिरीं ॾे हेज पोइ गॾे छॾियाऊं गूंदर सारंग खे सारीन माड़ू मिर्ग मेहियूं आड़ियूं अबर आसरे ताड़ा तंवारीन सिपूं जे समुंड में नए सिज निहारीन पलुर पियारी आहिनि त सांगन घणो सुख थी ककर मंझ कपार झुड़ नेणू न लहे जहिड़ा मुंहिंजा सुपरी तेड़ा मेघ मलार खण अखियूं खिल यार वञनि सूर संधा करे अॼु पण उतर पार ॾे ककर थो करे रोज़े पाक रसूल जे पलचो पट भरे विॼुन साण वरे त संगारनि सुख थिए नियाई खां नीअ सिख मुंहिंजा सुपरी सड़े सारो ॾींहुं ॿाहिरि बाफ़ न निकिरे ईंदे चवनि आ वींदे चवनि वे छॾे सारो ॾे अङण अचिजे उन जे ईंदे न चवनि आ वींदे न चवनि वे खुटो अथई ॾे जो अङण वञे थो उन जे वया मोर मरी हंज न रहियो हिकिड़ो उन्हनि आईड़नि ते वेठा चिब चढ़ी वतन थियो वरी कूड़नि ऐं कारनि जो माण्हू सभु न सुहिणा पखी सभु न मोर कजे तिन तां घोर जे अङण अचनि असांजे माण्हू सभु न सुहिणा पखी सभु न हंज कंहिं कंहिं माण्हू मंझ अचे बू बार जी पखी सभु मचनि हंज हमेशह डुबरा मारीअ संदे मामरे वञो रुञ रहनि लोक सुतो निंडूं करे वादी ॾियो उथनि अलाह उन्ही पखियुनि सुम्ही सुख न माणियो माण्हू नकी मुआ मोर नकी मुआ हंज नकी मुआ आहिनि मोर नकी मुआ आहिनि हंज थोरा या घणा पर आहिनि दुनिया मंझि सॼण ईअं न सम्झ त सफ़ा सफ़ाई थी वई क़िस्मत आंदियूं कूंजड़ियूं वतन संदी जू कंहिंजो कोन्हे ॾोह कलम कादर हथ में जहिड़ा गुल गुलाब जा तेड़ा मथनि वेस चोटा तेल जंबेलिया वाह हू हमेश पसियो सूंहं सैयद जे नी अचनि नेश लालण जी लिबे सातड़ अखर न हुजे बाग हुजे बारी हुजे बुलबुल संदियूं बातियूं हुजनि हिकु तूं हुजे ॿियो मां हुजां बरसाति संदियूं रातियूं हुजनि नकी खुशबू गुल में नकी सदा साओ इहो गुल अजायो जंहिंमें पन न आहे प्यार जो इल्म पढ़े अशराब न हूंदे मुले ज़ात कमीने पितल करे सोना न थी वे तोड़े होवस रंग रंगीने सोम कनु करे सखा न थी वे तोड़े होवस माल खज़ीने आके में गुलाम फरीद मोहब्बत बिना मुसलमान न हूंदा तोड़े मरे विच मदीने मोहब्बत जे मैदान में कुॾी पौ काहे सिर जो सांगो छॾे लाहौती लाहे अहिड़ो इश्क नांगो आहे ख़बरूं